चल बे साले, चल बे, चल बे, भाग। वाह बे लबर चट्टा हो, हैं? एला फटाका नहीं किथे त काला किथे फटाका बे? अबे ये का नान नान फटाका ल फोड़था, दिखा रे काला किथे फटाका। ए दे रे, एला किथे फटाका, देख। दिखा रे, फोड़ के दिखा रे फटाका ला। ले न बेटा, लगा, देखथंव कइसे फूटथे। लगा, लगा, लगा। अब देख बेटा, काला किथे फटाका, देख अब ते। हो गे बेटा, हो गे, दिख गे तुंहर मन के। अबे, ये का लगा रे रे? साले गए बे, फुसकी हो गए बे। अरे यार, हट, गड़बड़ कर दे भाई, बस ट्रक फट जाती। ई बम हे बे तुंहर मन के। ई बम हे साले मन के। का हो गे बे, तुमन काबर हंसत हव? आज तो बे सारे काय बे, साले। का हो गे, काबर हंसत हव? अबे, ये काय रे, ये काय बे? हे भगवान, मोर हाथ, रुक साले, तुम सबो झन ला अभी मैं बतावत हंव। ओ साले हो, आवो। अभी, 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 अभी। भागा रे छिन्नू हो, सिलेंडर लावा थोड़े। अबे, फोटो में चल यार, ये भाग, भाग। ये फोड़हूं साले सिलेंडर में बिठा के तुमन ला। पूरा तोड़ दे साले वाला। फट गए रे। फूटिस रे साले हा। अउ देवारी वारी नहीं मनाता जी? काय तिहार उहार के जी, जइसे मनाथन वइसे मनाबो यार। त फटाका वटाका नहीं फोड़ा यार? का फटाका फोड़बे यार घनसो? काबर यार? आजकल के बम में फोड़े में कुछ मजा हे जी? त? अरे बम तो हमर घर के सियान मन फोड़े। अच्छा? बस्ती में लगातिस नहीं। हाँ। अस फूटे धूम धाम, भाड़ भीड़ भाड़, धाँ झिस धाँ फाट। आदमी सुने त एक सप्ताह बुखार साले ल, उड़तिस नहीं। फिर दादा रे। अउ राकेट ह भैया। हाँ। राकेट मन ल जलावय ना हमर सियान ह। बस्ती में जलातिस सर ले ओ भगत सन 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 रटबिट रटबिट रटबिट। पूरा बस्ती सुनसान साले निकलनाच नहीं हे। बाप रे। त अइसे प्रकोप, अइसे एकदम। त मतलब हवा ल छोड़ के जमीन में रेंगे कहि दे? अरे कई इहाँ आदमी मन का। वो काय? हमर बबा वतेक बड़ बम फोड़िस, वतेक बड़ बम फोड़िस, आसमान धुआं धुआं अउ नीचे में कुआं खुद गे। का बात करथस? अच्छा। हाँ। चल बे, वो कुछ बम फोड़इया भैया। त? हमर इहाँ कका ह। हाँ। रायपुर में रहा नहीं। हाँ। अस बड़े बड़े बम ल फोड़ा हे, अस बड़े बड़े बम ल फोड़ा हे, फोड़ा हे नहीं त तालाबे खना जावे सब। वाह बे, कुछ भी बात करथस। ये ते का जानबे भैया? अबे, ओ तरिया फरिया ल छोड़। हमर बबा अतेक बड़ बम बनाइस, अतेक बड़ बम बनाइस, अतेक बड़ बम बनाइस। अरे? फेर फोड़िस नहीं हे। काबर भैया? ओला ना हमर बबा अमेरिका ल बेचिस, ओ हिरोशिमा अउ नागासाकी ऊपर गिराय रिहिस ना, हाँ। उही ताय भैया। दादा रे। ये दरी देवारी में ना साले भीग के मरबो तइसे लागत हे। Run. पूरा बवंडर जो बनकर मैं निकला तो कर दूंगा सीधे ही किस्सा खत्म। हल्के में लेने की गलती ना करना, मैं करता हूँ लफ्जों से काला इलम। बम बोल मेरे खंजर मैं फूकूं जो मंत्र, दीवानों के कानों में बजते निरंतर, विशालकाय अंतर बन। अरे। चल बे, ओ का फोड़ई ए। हमर इहाँ कका ह रायपुर में रहय ना। हाँ। या बड़े बड़े बम ला फोड़य, या बड़े बड़े बम ला फोड़य, फोड़य नहीं। हाँ। त तालाब उग जावय साले, उग जावय। बम तो हमर घर के सियान मन फोड़य। अच्छा। एक बार मोहल्ला में फोड़य बम, ढा, ढूस, फास, फीस, ढा, फास, फास। इतना फूटा, इतना। अच्छा, ओ कोई बम रिहिस बे? हमर बाबा जब बम फोड़य, भुला गे। राम राम गा संगवारी हो। त संगी हो, दिवारी के वीडियो मस्ती वाले कइसे लगिस, कमेंट बॉक्स में जरूर बताओ और हमर वीडियो ला जम के शेयर करो, लाइक करो और हमर चैनल ला सब्सक्राइब भी करो। अउ मैं भाई सबो के कमेंट ला पढ़थौं, मुश्किल हो जाथे सबके रिप्लाई करना, त माफी चाहूँ। बार बार आप मन कमेंट करथव कि कमेंट के रिप्लाई नहीं दा करके, तो बहुत ज़्यादा कमेंट होथे यार, तो पढ़थौं सबके ला, रिप्लाई नहीं कर पाऊँ, ओकर लिए मैं क्षमा चाहूँ। और बस तब तक के लिए टाटा। आप जम्मो झन के भी दिवाली हा बहुत मज़ेदार रहे। पानी आज बंद हो गए हे, तो बिना भीगे दिवाली मना सकथव आप मन हा। देखथन, आप मन कोती बंद हे कि नहीं पता, कमेंट बॉक्स में बता दूहू। और ये वीडियो ला जम के शेयर करो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। और ये देवारी के आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा हक्कन के बधाई हो। सब ला बधाई हो। टाटा।